ब्राह्मणेभ्यो नमः। ओम श्रीयुतसेनाय श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम नमस्कृत्य समकाशैकदन्तः स कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्रविष्णो विनाशो विनायकः धूमकेतुगणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि या पठेषु नियादवे विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे लीलामेधा संग्रामे संकटे चैवायते शुक्लां वरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजां वसन्तवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अभिसिद्धार्थसिद्धार्थं मोदितो यशरासुरे सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति साङ्गमङ्गलम् येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलाय तनो हरि तदेव